ये ना ना नरम आलू और नली नली नहीं ना उधर ले लो ना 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 ना

शण्णाहस्तद्विपलेः षण्डपथे ओम् शाम् दिश्याम् दिश्यान् सहस्रकीर्षा पुरुषः सहस्राक्षसहस्रपाद स्वभूमिम् विश्वता वृत्वा अद्य निश्च दशाम् गुणम् पुरुष एवेदम् सर्वम् यद्भूतम् यच्छम्

सत्यम् भविष्यामि तम्बामभवतो अवतु माम् अवतु भक्तारम् ॐ शान् दृश्यान् दृश्यान् देहे सहना भवतु सहनो भवतु सह वीर्यन्तरवामहै तेजस्मिन्

அதன் மூலமாக நல்லபடியான பயிர்கள் எல்லாம் வந்து எல்லாருக்கும் சுதிஷம் ஏற்படணும் தேசமெல்லாம் நல்லா வளர்ந்திருக்கணும் அப்படின்றதுக்காக இந்த ஆசீர்வாத மந்திரங்கள் எல்லாம் சொல்லி ஆசீர்வதிக்கக்கூடிய அர்த்தம்